एक्शन मोड रे बलांगीर पुलिस बेआईन कप सिरफ चोरा चलाण मामला रे पुलिस कार्यानुष्ठान दुईटी कंपनी रो 52 कोटी टंका फ्रीज करिछि बलांगीर पुलिस। पूर्व कोलकातार डेफोडिल प्राइवेट लिमिटेड रो 6 कोटी फ्रीज होइथिला। आज हरियाणार लैब्रोट फार्मास्यूटिकल इंडिया लिमिटेड रो 46 कोटी टंकार बैंक अकाउंट फ्रीज होइछि। एमाने कफ सिरप उत्पादन करी बिना प्रेस्क्रिप्शन रे व्यापारी को जोगाउथिले। अकाउंट फ्रीज हेबा परे लैब्रोट फार्मास्यूटिकल रो 2 जन कर्मचारी बलांगीर आसिछन्ति। बलांगीर पुलिस एवं कर्मचारी मध्य दीर्घ समय धरी आलोचना होइछि। पुलिस ओलटा प्रश्न बाण से घायला होइतिले।